नमस्कार भाई लोग, प्रणाम करत तनी जा। एगो छोटा हम यूट्यूबर बानी जौना चैनल का नाम बा धूमन म्यूजिक। हम राइटर भी बानी भैया, छोटा मोटा राइटर बानी। आज तक बड़ा सिंगर के गाना नहीं दिले, छोटा मोटा सिंगर के हम गाना दीना लिख के। तो आज एगो राइटर के बहुत ज़्यादा स्थिति खराब है भैया। वो पॉइजन के गोली खा ले बा। वो राइटर कोई और ना, एगो गाना अभी चलता मार्केट में, देवरा ढोढ़ी चटना बा। उनका राइटर बड़न विक्की आर्यन जी, मतलब जे गाना लिखले बड़न उनका नाम बा विक्की आर्यन जी। तो उनका जितना यूट्यूब के मीडिया बा भाई लोग, वो लोग इतना उनका टॉर्चर कैलस। लोग उनके घरे जाके उनका भाई से, मतलब सब लोग से लोग सवाल पूछलस कि आखिर ऐसा गाना काहे लिखलस। तो भाई लोग, हम बात कहत चाहतनी कि का पहला बार भोजपुरी में अश्लील गाना बनल बा? बताई लोग। एकरा से पहले राकेश मिश्रा के एगो गाना आई रहे, रउआ सब सुनले हो कम, 300-400 मिलियन पार कैले बा। वो गाना का नाम बा कोरा में सट के कैसे, तो ऐसे ही बा कोई गाना, रउआ सुनले हो कम, हम सुनले बानी। वो गाना बा, वो रउआ देखम, ओकरा से कमे अश्लील बा, लेकिन ओकरा लोग कोई ना विरोध कैलस। लेकिन एगो गरीब के लइका एगो गाना गैलस जेकर नाम बा चंदन चंचल, गाना गैलन, उनका लोग इतना विरोध कैले, उनका तो लोग परेशान कैबे कैल। लेकिन राइटर एगो बेचारा सीधा साधा राइटर एगो गाना लिखल तो इतना लोग परेशान कर दिले। तो भाई लोग, ऐसे ना करे के चाहिए। रउआ सबके हाथ जोड़ के विनती बा कि कोई के परेशान मत करी जाए इतना कि कोई अपना जान दे दे। बात रहल अश्लील के, तो अश्लील कहाँ नहीं खे बताएं? का बॉलीवुड में अश्लील नहीं खे गाना? बताई, का बॉलीवुड में अश्लील न बनेला? हर जगह अश्लील बनेला भैया। बॉलीवुड में भी रउआ गाना काची नाम बा उनकर बतावा तनी, इमरान हाशमी, उनकर गाना सुन के देखम बिल्कुल अश्लील रहेला। तो ऐसा नहीं के कि उनका आदमी परेशान करता, परेशान नहीं के करत भाई। रउआ अच्छा गाना सुने वाला बानी, रउआ अच्छा आदमी बानी, तो अच्छा गाना सुनी। असली गाना हर जगह अश्लील आवता, तो अश्लील मत सुनी जा, ओकरा हटा दे, अच्छा गाना के सुनी। तो रउआ सबके बा खाली लोग के परेशान करे। तो भाई एगो हम राइटर बानी, एगो हमार राइटर के लोग परेशान कैले बा। उ बेचारा पॉइजन के गोली खा ले बड़ा, यही से हमरा बुरा लगल। तो हम लाइव आके रउआ सबके बतावा तनी। प्लीज़ भाई लोग वीडियो के शेयर करी, ताकि उ लोग मीडिया वाला के पास पहुँचे और उ लोग के लगे कि ना, ऐसे केहू के साथ ना करे के चाहिए कि कोई जिंदगी और मौत से जूझे। तो भाई रउआ सब से एक और अनुरोध करम कि रउआ सब विनती करे भगवान से कि हमार राइटर और चंदन चंचल के राइटर आर्य नंदिनी जी, सॉरी विक्की आर्यन जी जल्दी ठीक हो जास, और हमनी के अच्छा अच्छा गाना सुने के मिले, अच्छा अच्छा गाना लिखस, सबके देश बहुत आगे बढ़स भैया। थैंक यू, जय हिंद।